एकड़ो मानू भगवान जी किए भक्ति कंदो खबर तो मंदिर में भगवान बाके बिहारी जे वेंदो ॾिसंदो भाई भीड़ आहे तो जोर जोर सां चिल्लाए चिल्लाए ॻाईंदो हुयो नचंदो हुयो ऐं जे माण्हुनि खे लॻे कि ॾाढो वॾो भक्त आहे माण्हू हली वञनि कोई न हुजे मंदिर में त बस शांत थी वेंदो चुप थी वेंदो तो कोई भक्ति भाव न कोई भगवान जो को नाम जाप न कंदो वरी ॾिसंदो भीड़ अची वई आहे वरी चालू थी वेंदो केॾी महिल मृदंग ढोलक विझी करे गले में ऐं नचण लॻे ॻाइण लॻे माण्हुनि खे लॻो भाई हे त ॾाढो वॾो भक्त आहे हे त भगवान जी ॾाढी भक्ति कंदो आहे चौराम ॾाढो माण्हू उनखे मञण लॻा उन सां ॻाल्हाइण लॻा सभु उनखे अची कोई नमस्कार करे कोई पूजण लॻा त उनखे इहो ई सभु खपे पियो कि मुंहिंजो मान सम्मान कनि माण्हू उनखे उहो सभु मिले पियो हाणे त धीरे धीरे मंदिर में उन माण्हुनि खे ॾस ॿुधाइण बि शुरू कयईं छा चइबो आहे पुछा कोई उनखां कुझु पुछे उनखे ॾे भैया पाण भले नाम जाप न करे पर सभिनीनि खे चवंदो भैया भगवान जो नाम जाप कयो हिकु घंटो वेहो नाम जाप करण जे लाइ चौराम पाण कुझु कोन लभे पर ॿियनि खे ज़रूरु चवंदो उन जे मन में इहा इच्छा हूंदी कि हर जॻह मुंहिंजो मान सम्मान थिए मुंहिंजो नालो थिए ॿियनि जी ॾाढियूं कमियूं कढंदो पंहिंजियूं कमियूं नज़र न ईंदी उनखे चओ जय श्री कृष्ण ऐं वॾी ॻाल्हि त इहा कि भगवान जे मंदिर रोज़ वेंदो पर कॾहिं बि भगवान खे प्रेम सां उन निहारियो न हुयो ध्यान सां ॾिठो बि न भगवान खे रोज़ वेंदो चओ जय श्री कृष्ण कुझु ॾींहं ॻाल्हि हली हिकु ॾींहं जी ॻाल्हि उन नई नई चौपल वरिती चप्पल उहो पाए करे मंदिर पहुतो त रोज़ जो नियम उते कई संत महात्मा बि ईंदा दर्शन करण जे लाइ हिकिड़ा उते संत ईंदा हुया त उहो ॿियनि जे साम्हूं भक्ति न कंदा हिन जा पूरा उल्टा हे जीअं माण्हुनि खे ॾिसी करे झूमण लॻे ॻाइण लॻे संत जेॾी महिल ॾिसंदा ॾाढी भीड़ आहे त चुप थी करे वेही रहंदा पोइ कोई कोन्हे कुझु ई माण्हू बीठा आहिनि त माला कढी वरी जाप कंदा भगवान खे यादि कंदा भगवान जे लाइ रोअंदा हुया त हे संतनि ॾे बि वेंदो ऐं संतनि खे बि चवंदो कि तव्हां पंहिंजी भक्ति लिकायो छो तव्हां माण्हुनि जे साम्हूं कंदा कयो अकेले में मां तव्हांखे ॾिठो आहे तव्हां ॾाढो भॼन कंदा आहियो ऐं माण्हू ईंदा आहिनि त वरी तव्हां ग़ाइब थी वेंदा आहियो संत मुस्कुराइण लॻा उन्हनि जवाबु न ॾिनो हिकु ॾींहं जी ॻाल्हि हे नई नई चौपल पाए आयो मंदिर जे ॿाहिरि लाथई अंदरि वियो ऐं वरी माण्हुनि खे ॾिसी ॻाइण लॻो नचण लॻो पर अॼु ॻाइण में नचण में ध्यानु घटि ॿाहिरि चौपल में वधीक ध्यानु हुयुसि चओ हरे राम अलाए कहिड़ी नई वरिती हूंदई सुठी त पूरो ध्यानु चप्पल में कि मुंहिंजी चप्पल चोरी न थी वञे कोई खणी हली न वञे ना नचण ॻाइण में ध्यानु ई कोन्हे माण्हुनि में बि ध्यानु कोन्हे ध्यानु चप्पल में भगवान खे इहा ॻाल्हि जो ॾाढो दुख थियो चओ हरे राम ॾाढो भगवान खे दुख थियो उन ॾींहुं राति जो जेॾी महिल हे सभु हली विया घर में न आराम कयो त भगवान हिकिड़ो सपनो ॾेखारियो चओ जय श्री कृष्ण भगवान हिकिड़ो सपनो ॾेखारियो सपने में छा ॾिठो कि भाई इहो मंदिर जे अंदरि ई आहे चौपल ॿाहिरि लाथी अथई हिकिड़ो महापुरुष कोई ॾाढो अलौकिक महापुरुष इन जे चप्पल जे साम्हूं बीठो आहे चओ हरे राम चप्पल जे साम्हूं बीठो आहे हिन जी झटके में तुरंत निंड खुली अरे अहिड़ो सपनो मूंखे छो आयो ऐं केरु हुयो उहो सुबुह थी सोचे पियो कंहिंखां पुछां त मन में वीचार कई कि भाई उहो संत ईंदा आहिनि उते पर ईअं न थिए मां उन्हनि खां पुछां त वरी माण्हुनि खे लॻे हे त कुझु ॼाणे ई कोन हे त अज्ञानी आहे हे त पाण हिन संत खां थो पुछे कीअं कयां पर आख़िर चई न ठीकु आहे भाई मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे मां उन संतनि खां ई थो पुछां कोई महापुरुष लॻंदा आहिनि उन्हनि खे ज़रूरु हिन ॻाल्हि जो ख़बर हूंदी सुबुह थी आयो संतनि वटि संतनि खे पूरी ॻाल्हि ॿुधाई कि महात्मा जी राति जो
मूंखे इहो सुपिनो आयो ऐं कल्ह मां नई चप्पल पाए आयो हुअमि त सॼो ध्यानु मुंहिंजो चप्पल में ई हुयो। राति जो वरी सुपिनो बि अहिड़ो आयो आहे कि कोई महापुरुष अलौकिक जेको ॾाढो अलॻि ई नज़र पियो अचे, उहो अची चप्पल जे साम्हूं बीह रहियो। जीअं ई बीठो त मुंहिंजी निंड खुली वई झटके सां। हाणे तव्हां ॿुधायो इन जो मतिलबु छा आहे? चओ हरे राम। संतनि जी अखियुनि में आंसू अची विया। कथा में लिखियलु आहे भाई कुझु देरि त उन्हनि खे समाधि लॻी वई, अखियूं बंदि थी वियूं, चुप थी वेही रहिया, कंहिंखे कुझु जवाब ई न ॾिनो। उन्हनि अखियुनि मां आंसू निकिरण लॻा। थोरी देरि खां पोइ जेॾीमहिल संतनि खे हिलायो उन, त संतनि जवाब ॾिनो कि भाई तू रोज जंहिंजे मंदिर में ईंदो आहे न, जंहिंजे साम्हूं माण्हुनि जे साम्हूं तूं जंहिंजे लाइ नचंदो आहे, ॻाईंदो आहे, जंहिंजा गुण माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ जंहिंजी तूं भक्ति कंदो आहे, कल्ह राति उहो ई तुंहिंजे सपने में आयो हो, उहो ई तुंहिंजे चप्पल जे साम्हूं बीठो। तूं कल्ह जेॾीमहिल नचे पियो, नचण में ध्यानु तुंहिंजो हुयो कोन, तुंहिंजो ध्यानु काॾे हुयो? चप्पल में। त भॻवान खे पक दुख थियो हूंदो कि ध्यानु मुॾे ॾे कोन थो, मुंहिंजे ॻाइण में, मुंहिंजे भॼन में, भक्ति में ध्यानु ॾे कोन थो, ध्यानु सॼो चप्पल में थो ॾे। त भॻवान तोखे सपने में ॾेखारियो कि प्यारा ॾिस, तूं मंदिर में अंदरि वेही करे बि मूंखे कॾहिं निहारे कोन थो, ध्यानु कोन थो ॾे, ऐं मां मंदिर में रही करे बि तुंहिंजी ॿाहिरि चप्पल जी रखवाली थो कयां कि मुंहिंजे प्यारे हिन भक्त जी कोई चप्पल न चोराए वञे। चओ जय श्री कृष्ण। संतन जेॾीमहिल इहे वचन ॿुधाया त उन भाईअ जे अखियुनि में आंसू अची विया, जार जार रोअण लॻो, चरणनि ते महात्मा जे किरी पियो, चवणु लॻो कि हिकिड़ो मां आहियां कि एॾनि सालनि खां रोज़ मंदिर तो अचां, पर कॾहिं भॻवान खे प्रेम सां निहारियो कोन्हे, भॻवान जा दीदार मां कया कोन्हनि। ऐं हिकिड़ो उहो परमात्मा आहे जंहिंजे लाइ मां कुझु बि कोन थो कयां, पर उहो पोइ बि मुंहिंजे मूं नीच नंढे माण्हूअ जे लाइ भॻवान चप्पल जी बि रखवाली था कनि। चओ हरे राम। अखियुनि मां आंसू निकिता, यानी उनजो जेको घमंड हुयो, अहंकार हुयो, सभ जो सभु निकिरी वियो। पोइ उन भॻवान जी शरण वरिती, संतनि जी शरण वरिती ऐं उन भक्तीअ जो आरंभ कयो। पहिरियों जेकी भक्ति कंदो दिखावे वारी, माण्हुनि खे रिझाइण जे लाइ, हाणे जेकी उन भक्ति कई उहो परमात्मा खे रिझाइण जे लाइ।